के पाकिट पर ले जिया खिलैली हो बधल गेनी गे छौरी। हाँ पाकिट के पाकिट पर ले जिया खिलैली हो बधल गेनी गे छौरी। और कौन ऐसन चीज तोरा पियावा खिलैल को साथे चल गेनी गे छौरी। हे गे कौन ऐसन चीज तोरा सैया खिलैला को बधल गेनी गे छौरी। रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। से जिया हमर तोरा तो छौरी याद गे जो खुश रही है कईने जिंदगी बर्बाद गे। हाँ हाँ जो खुश रही है कईने जिंदगी बर्बाद गे। से जिया छौरी तोरा तो हमर याद गे। बिलाई छपले मचुस खिलैली तही हो पिघल गेनी गे छौरी। हाँ बिलाई छपले मचुस खिलैली तही हो पिघल गेनी गे छौरी। कौन ऐसन चीज तोरा पियावा खिलैल को साथे चल गेनी गे छौरी। हे गे कौन ऐसन चीज तोरा सैया खिलैल को साथे चल गेनी गे छौरी। पहिले से हलो तोरा मन बेईमान गे तबो हम तोरा अपन मानो हलियो जान गे। तबो हम तोरा अपन मानो हलियो जान गे। पहिले से हलो छौरी मन बेईमान गे। साहुर योगी परमो दादा के छोड़ी काहे चल गेनी गे छौरी। हाँ साहुर योगी सलेंदारा के छोड़ी काहे चल गेनी गे छौरी।